सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार। तो एक उगनो रो सीवियो है। महाभारत रो युद्ध रच्यो। अर्जुन रो रथ कृष्ण भगवान चलावे। अर्जुन युद्ध भूमि में उगन पलाव होया। जणा अर्जुन कह्यो कृष्ण भगवान ने के रथ रोको महाराज, रोक्यो। कृष्ण जी पूछ्यो, क्यों रोकायो? उगन मोड़ा हुआ। जणा कृष्ण कह्यो कि हर वडा के नर वडा, सुगन वडा के स्वाम, अर्जुन जी थे रथ हाक दो अर भली करी थारे कृष्ण भगवान। अर्जुन ने कह्यो कि भाई, हुगन मोटा है कि भगवान मोटा? थारे तो साथ में हूँ हूँ, अरे थारे हुगन हूँ के लेणो देणो? ए सीवियो, हुगन कोई आपों ने मोड़ा हुए तो रोक परो, ओ पांच बार सीवियो के न रवाना हो जो तो बे मोळोड़िया हुगन उतरिया करे। के हर वडा के नर वडा, सुगन वडा के स्वाम, अर्जुन जी थे रथ हाक दो अर भली करी थारे कृष्ण भगवान। ओ पांच बार के एन अपने रवाना हो जाइयो। जो भी बे मोड़ा हुगन होया है, तो बे हुगन उतर जी और बांगो असर हट जी। पांच बार रोक परा एन अपने सीवियो कहणो, रवाना हो जाणो। तो बे हुगन रो खराब रो असर हट जी, अर भगवान इने साथ दे। याद कर लियो, हर वडा के नर वडा, सुगन वडा के स्वाम, अर्जुन जी थे रथ हाक दो अर भली करेला कृष्ण भगवान। रथ तो कृष्ण भगवान हाकिया, पण मतलब रथ रे माथे रथी हुए, वो कहे ज्यूं हाकिया करे। जणा अर्जुन जी कृष्ण भगवान ने रोकण रो कह्यो, जणा रोक्यो। जणा भगवान कह्यो कि भाई तेरे भेळो तो हूँ हूँ, तू लारली बातों हुगनो के करणो है तेरे? जको मेरे खिलको करणो है वो हूँ करूँ। फिर तेरे लारले के देखणा है हुगन दूजा, हूँ खुद भेळो बैठो हूँ तेरे तो। ओ सीवियो परंपरा हूँ आज दिन तक फिर खराब रो उतार दे। तो सब भाइयों प्रेम भरा राम राम। हर आदमी काम काज हूँ हरेक ही हुगन, हर आदमी चाहे जोणे न जोणे, हरेक ने बोलिया करे। तो सबको राम राम।